राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइए आपने किसी लगी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहानी। एक राजा था और उस राजा के महल में एक बोलण आला तोता था और वो बोलण आला तोता सोने के पिंजरे में कैद था। तो राजा के दरबार में रोज एक पंडित आया करदा पाठ करण। तो सब भाई पंडित की बात सुण्या करदे और पंडित भाई पाठ करके ना अर आखिर में नू कह के उठ्या करदा, "हरी मिले तो बंधन छूटे।" या बात कहंदे तोता नू कहंदा है कि पंडित झूठा है। तो या बात पंडित ने भी सुण दी। भाई पंडित नू सोचदा है कि यू तोता नू क्यां तै कहवै है कि पंडित झूठा है। तो पंडित एक दिन अपणा गुरु धोरै चल्या गया, जाके गुरु जी तै बताई सारी बात। अक जी, राजा के दरबार में रोज पाठ करण जाया करूँ और अंत में न्यू कह के उठ्या करूँ, अक हरी मिले तो बंधन छूटे। न्यू कहंदे तोता मन्नै न्यू कहवै है, अक पंडित झूठा। तो यू के कारण है गुरुदेव? गुरु बहुत ज्ञानी था। अक भाई कोई बात नहीं, चिंता ना करे तू, काल नै मैं तेरे गैल चालूँगा। पंडित का गुरुदेव भी उसके गैल आ गया। पंडित ने पाठ करया, तो फेर आखिर में फेर नुए भाई जब पाठ संपन्न होया, खत्म होया, तो पंडित फेर बोल्या के हरी मिले तो बंधन छूटे। या बात कहंदे तोते नै भाई फेर नुए कह्या, अक पंडित झूठा। तो गुरुदेव ने भी सुणी या बात। तो गुरुदेव भाई तोते धोरै चल्या गया और उसतै पूछण लाग गया, अक भाई, तू नू क्यां तै कहवै है, अक पंडित झूठा? तो तोता कहण लाग गया कि जी मेरी बात सुणो एक बार, अक मैं अपणी खुद की बीती होड़ी बताऊंगा आपनै, और फेर आपनै आप्पे बेरा लाग ज्यागा कि मैं क्यों कहूँ हूँ पंडित झूठा। तो तोता भाई उस गुरु नै अपणी कहाणी सुणाण लाग गया। अक मैं आजाद पंछी था, खूब बागां में घूम्या करदा, बणां में घूम्या करदा। तो एक दिन मैं गलती तै एक ऋषि का आश्रम में चल्या गया। उस ऋषि का आश्रम में ऋषि के शिष्य भाई मंत्र उच्चारण करण लाग रहे थे। तो मैं उड़ै बैठ गया जाके नै, जो वो मंत्र उच्चारण करें थे, तो मन्नै भी उनके वह मंत्र दुहरा दिए। तो न्यू देख के ना शिष्यां नै, अक यू तो बोलण आला तोता है, तो उननै मैं पकड़ लिया। पकड़ के ना अर एक लोह का पिंजरा में कैद कर लिया। अक मन्नै तो इसा मंत्र दोहराया, अक मैं तो कैद होके रह गया, ना उड़ सकूँ ना कुछ। बहुत दुखी तो होया, लेकिन करूँ के, कैद कर लिया। तो उस ऋषि का शिष्य एक सेठ भी था। तो उस सेठ नै भाई दावत कर दी सारे शिष्यां की और ऋषि की। तो ऋषि नै सोच्या, अक दावत पर जावां हां, खाली तो के जावांगे, अक कुछ भाई सेठ खातर हम उपहार ले जां। तो ऋषि नै जी उस सेठ तै मैं उपहार में दे दिया। तो उस सेठ नै मेरा चांदी का पिंजरा बणवा दिया। तो फेर ओड़ै रह्या कैद में, भाई कैद तो कैद होवै है, पिंजरा चाहे चांदी का हो चाहे लोह का हो। तो उसनै चांदी का बणवा दिया। कुछ साल सेठ कै रह्या। फेर एक दिन राजा नै सारे नगर की दावत कर राखी थी, तो सेठ का भी न्योंदा आ रह्या था। तो सेठ नै सोच्या अक भाई राजा के दरबार में जावै है, खाली तो के जावैगा। तो सेठ उपहार में देण खातर राजा कै मन्नै ले गया। तो सेठ नै मैं राजा तै दे दिया, राजा नै फेर मेरा सोने का पिंजरा बणवा दिया। उस दिन तै महाराज मैं इस सोने के पिंजरे में कैद हूँ। कैद तो कैद होवै है भाई, चाहे सोना का हो, चाहे चांदी का हो, चाहे लोह का हो। तो गुरु जी, इब आप्पे बताओ है कि मन्नै के इसा गलत करया था, है कि मन्नै भगवान का भाई मंत्र ए दोहराया था, अर उस मंत्र के दोहराणे तै मेरी भाई उन शिष्यां नै कैद कर ली। मैं क्यूकर मान लूँ है कि हरी मिले तो बंधन छूटे, अक मन्नै तो मंत्र का उच्चारण ए करया था, अक मन्नै तो बंधन मिल गया। मैं क्यूकर कहूँ फिर या बात है कि हरी मिले तो बंधन छूटे? तो फेर भाई गुरु जी कै समझ में आ गई। तो गुरु जी नै उसके कान में एक बात बताई। तो फिर चल्या गया गुरु जी। तो अगले दिन देख्या भाई वो तोता पिंजरे में मरया पड़्या है। तो नौकर चाकर आए, वे कहण लागे, अक महाराज, वो जो पिंजरे में तोता था, अक वो तो मरया पड़्या है पिंजरे में। अक भाई न्यू क्यूकर मर गया? तो आके ना भाई राजा नै देख्या, भाई उस पिंजरे का वो खोल लिया दरवाजा, तो दरवाजा खोलदे अर वो तोता उड़ गया। तो तोता नाटक कर रह्या था और गुरु जी उसनै या सलाह दे के गया था। उड़दा उड़दा बोल्या तोता, अक गुरु मिले तो बंधन छूटे। तो सही कही भाई तोते नै, गुरु बिना ज्ञान नहीं। गुरु ए हमनै भाई भगवान तै मिलावै है, जिस तै हम उस परम पिता परमात्मा नै पा सकां, तो यो गुरु ए कर सकै है। तो इस कहाणी तै हमनै यू ए सीखण नै मिलै है, भाई सलाहकार भी एक ऐसा होणा चाहिए जो आपनै आच्छी सलाह देवै, आच्छी सलाह तै आपका आच्छा होवै। अगर हम किसे गलत इंसान पै सलाह लेवांगे तो वो गलत ए सलाह देवैगा और म्हारा गलत ए होवैगा। अर्जुन कृष्ण पै सलाह लिया करदे तो आच्छी सलाह दिया करदा, तो उनका आच्छा होया। दुर्योधन शकुनी पै सलाह लिया करदा, जो तळै तै लेके नै ऊपर लग कपट का भरया पड़्या था, तो कित आच्छी सलाह दे सकै है भाई? जिसा इंसान होगा, इसी ए सलाह देवैगा। कड़ै वो भला कर सकै है भाई, जिसनै वो सलाह देवैगा। तो इस कहाणी तै हमनै या ए सीखण नै मिली, एक अच्छा सलाहकार आपके जीवन में होणा जरूरी है। सलाह ल्यो तो एक अच्छा सलाहकार होणा चाहिए। तो यू ए हमनै भाई सीखण नै मिल्या। तो बताइए आपनै किसी लागी या सुंदर सी कहाणी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।